से कोही देनी टरकाई, एटीएम से जाके पहले पैसा ले आई। पैसा से कोही देनी टरकाई, एटीएम से जाके पहले पैसा ले आई। दिलावा के सरदा सैया हमरो पूरा दी, दिलावा के सरदा सैया हमरो पूरा दिया रे, हमरो पूरा दी। सुननी हो कि बड़ा भारी बनल बा पंडाल हो, लेके चली साथे हमसे करी जन सवाल हो। हाँ सुननी हो कि बड़ा भारी बनल बा पंडाल हो, लेके चली साथे हमसे करी जन सवाल हो। गाड़ी बोलेरो एगो बुक करवा दी, गाड़ी बोलेरो एगो बुक करवा दी, अरे बुक करवा दी। पूजा पाठ में रहो तनी मनवा लगाई, पिया धीरज सुनील जनी शरमाई। हाँ पूजा पाठ में रहो तनी मनवा लगाई, पिया धीरज सुनील जनी शरमाई। देवरो किशन के साथे रहुओ लियाली, देवरो मंतोष के साथे रहुओ लियाली, अरे